اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم وللہ الاسماء الحسنی فادعوہ بہا۔ محترم المقام ناظرین و ناظرات، برکات اسم اعظم کے پروگرام نمبر 125 کے ساتھ سخاوت حسین سنرالوی حاضر خدمت ہے۔ تمام حضرات و خواتین کی خدمت میں السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ پیش کرنے کی سعادت حاصل کرتا ہے۔ آج کا ہمارا پروگرام سب سے پہلے ان 40 مرکب اسماء کے بارے میں ہے جن کا میں نے کل وعدہ کیا تھا۔ میں وہ 40 کے 40 مرکب اسماء الہی پڑھتا ہوں، پھر آپ سوال کریں۔ انشاءاللہ ان 40 مرکب اسماء کو کووڈ-19 کے خلاف استعمال کریں، ہر وائرس کے خلاف، بے برکتی کے خلاف، ہر مرض کے خلاف۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ سنیے، ذرا ملاحظہ فرمائیے اور دیکھیے۔ یہ میری کتاب ہے تحفہ درویش، صفحہ نمبر 342 پر میں نے لکھا ہے: اللہ کے ناموں میں سے 40 نام ایسے ہیں کہ جن کی طرف ہر فرد بنی آدم کو بہت زیادہ احتیاج ہے۔ ان ناموں کی خصوصیت یہ ہے کہ تمام ملائکہ، انسان، جن، آسمان، زمین، ستارے، سیارے، جانور، صحرا، پرند چرند، کل کے کل انہی پاک ناموں کے سہارے زندہ ہیں اور اپنے اپنے کاموں میں مشغول ہیں، منہمک ہیں، مصروف ہیں۔ اگر کوئی یہ نام لکھ کر اپنے پاس رکھے گا زندگی بھر ان کا ورد کرتا رہے گا تو ان ناموں کی خاصیت اور برکات سے ہزاروں عجائب و غرائب نمودار ہوں گے۔ جو شخص یہ اسماء روزانہ پڑھے گا تو اس پر ہزار راز غیب کے منکشف ہو جائیں گے اور چھپے ہوئے رازوں سے بھی اسے آشنائی ہوگی۔ جو خواہش کرے گا اس کو مل جائے گی۔ بے پایان نعمتیں اور ختم نہ ہونے والی عظمت اسے ملے گی۔ اگرچہ ان کی علیحدہ علیحدہ بھی خصوصیات ہیں، مگر آج میں صرف 40 بیان کروں گا۔ یہ میری کتاب ہے، اس میں موجود ہیں۔ آپ حضرات و خواتین چاہیں تو کتاب لے سکتے ہیں۔ آج بلکہ کال آئی ہے لاہور سے کہ 200 تحفہ درویش کسی کے پاس پڑی ہوئی ہے تو وہ بیچنا چاہتے ہیں۔ تو میں نے ان سے کہا ٹھیک ہے، ہم خرید لیں گے، تو انشاءاللہ آپ کو دی بھی جا سکتی ہے۔ کسی وقت انہوں نے سستی خرید لی ہوگی، اب ذرا مہنگی بیچیں گے۔ یہی ہمارے پاکستانی بھائی بہنوں کا کاروبار ہے، اکثر کا، سب کا نہیں۔ یہ 40 کے 40 پڑھ لیں 70 مرتبہ تو دشمنی دوستی میں بدل جاتی ہے، حاجت پوری ہو جاتی ہے، مشکلیں آسان ہو جاتی ہیں۔ 24 دفعہ اگر کوئی پڑھ لے تو بھی حاجت پوری ہو جائے گی۔ ایک 120 مرتبہ کوئی پڑھ لے تو ہر حاجت پوری ہوگی۔ کھانے پہ پڑھ کے پھونک دے اور پی لے۔ یہ خاصیت ہے اس کی، یہ جو نام ہے سبحانک لا الہ الا انت یا رب کل شیء و وارثہ و رازقہ، یہ جو میں نے بیان کیا یہ اس کے بارے میں ہے۔
یہ گویا پہلا اس میں مرکب ہے جو میں نے عرض کیا تھا. الگ الگ خاصیتیں ہیں. یہ جو خاصیتیں بیان کی تھیں یہ 40 کی نہیں، اس ایک. نمبر 2، اسلام کی خاصیت یہ ہے کہ اگر کوئی شخص تنگ دستی کے باعث لوگوں کی نظروں میں حقیر ہو، 20 دن تک روزانہ 15 مرتبہ یہ اسم پڑھے، لوگوں کی نظروں میں معزز بھی ہو جائے گا، تنگ دستی دور ہو جائے گی، نفرت محبت میں بدل جائے گی، تنگ دستی اور مفلسی سے نجات پا جائے گا. وہ اسم یہ ہے. نمبر 2، یا لا الہ یا الہ الآلہۃ الرفیع، یا الہ الآلہۃ الرفیع حلالہ و ملکہ. نمبر 3، اسلام کی خاصیت یہ ہے کہ جمعہ کے دن نماز ظہر کے وقت طہارت کر کے پاک ہو کر یعنی لباس پہنے 22 مرتبہ خلوص سے نیت سے یہ اسم پڑھے تو اس کی جو خواہش ہوگی وہ پوری ہو. البتہ اعتقاد درست ہو اور اس میں کوئی شک نہ ہو. آپ کووڈ-19 کے خلاف بھی استعمال کر سکتے ہیں. اللہ المحمود فی کل فعال، یا اللہ المحمود فی کل فعال. نمبر 4، اسلام کی خاصیت یہ ہے کہ اگر کوئی کسی ظالم، قاہر، جابر اور آزار و تکلیف دینے والے شخص کا قہر و غرور و غلبہ کو ختم کرنا چاہے، اسے رحم دل بنانا چاہے، سفید ریشم کے کپڑے پر یہ اسم لکھے اور اس شخص کا اس کی ماں کا نام لکھ کر لپیٹ دے، اس شخص کا قہر و غضب و غلبہ بالکل زائل اور ختم ہو جائے گا. 500 مرتبہ 3 دن روزہ رکھنے کے بعد اگر کوئی پڑھے گا تو جائز محبت کے لیے کامیاب ہوگا. چھوٹا سا اسم ہے، یہ لوگوں کے دل جیتنے کے لیے بہت مجرب ہے. یا رحمانو، یا رحمانہ کل شیء و رحیمہ، یا رحمانہ کل شیء و رحیمہ. پانچواں جو مرکب نام ہے، اس نام کی خاصیت یہ ہے کہ اگر کوئی شخص رنجیدہ اور ناتواں ہو اور رنج کا سبب ظاہر نہ ہوتا ہو، اطباء اس کے جواب سے عاجز آ جائیں اور کوئی دوا اس کے لیے مؤثر نہ ہو رہی ہو تو زعفران اور مشک سے چینی کے برتن پر لکھے اور اس میں مصری حل کر کے بیمار کو پلائے، انشاءاللہ شفا ہوگی. یہ اس میں یا حیّ حین لا یا حیّن یا حیّو حین لا حی فی دیمومت ملک ہی و بقائے، یا حی حین لا حی فی دیمومت ملک ہی و بقائے. یہ 5 میں نے بتائے ہیں. آج کی حد تک یہ 5 ہی کافی ہیں. اگر کوئی سوال کرنا چاہیں تو آپ سوال کر سکتے ہیں. یہ 40 نام ہیں، میں سارے کے سارے بتاؤں گا آہستہ آہستہ. یہ 5 میں نے آج بتا دیے اور 5 کی الگ الگ خصوصیت بھی میں نے ذکر کر دی ہے. اب اگر آپ سوال کرنا چاہیں تو آپ سوال کر سکتے ہیں. یہ برکات اسم اعظم نمبر 125 ہے اور اس میں ہم آپ کی کالز کو شامل کرتے ہیں. کوئی سوال کرنا چاہیں، کوئی پوچھنا چاہیں، کوئی علاج پوچھنا چاہیں، یہی وہ اسماء ہیں جو جگر کے لیے، جو گردوں کے لیے، جو دل کے امراض کے لیے، جو بی پی کے لیے، جو ڈائبٹیز کے لیے، جو کینسر کے لیے، جو فالج کے لیے، مشلول بندہ، جو کومے میں ہوں، ان کے لیے یہ پڑھی جا سکتی ہے. یہ ساری دعائیں ہیں. میں انشاءاللہ کوشش کروں گا کچھ دنوں میں اس
सिलसिला गुफ्तगू के ख़त्म करने से पहले पहले अपने ऑफिस से कहूँ इसकी PDF बना दें ज़बर ज़ेर लगा कर, तो आपकी खिदमत में भेज भी दी जाएगी, मगर अभी जल्दी ना कीजिएगा। बहुत सारे मेरे अहबाब ऐसे ऑर्डर देते हैं कि जैसे बस जहाज़ चलता है, ज़ाहिर है थोड़ा वक्त लगेगा। ये काम बिल्कुल छोड़ा हुआ था, कुछ अरसा तो बिल्कुल छोड़ दिया था, किताबों की तैयारी कर रहे थे। आप हज़रात ख़वातीन मुलाज़ा फरमा रहे हैं प्रोग्राम बरक़ात इस्म आज़म नंबर 125। अगर कोई कॉल है तो कर लीजिए। ये 5 चीज़ें मैंने आपको आज बताई हैं, 5 मुरक्कब इस्म बताए हैं, 40 में से 35 रह गए। ये आहिस्ता आहिस्ता बताऊँगा। ये पाँचों की खुसूसियात भी बता दी, पाँचों बता भी दिए। ये 40 के 40 पढ़ने से जो फ़वाइद होते हैं वो मैं इकट्ठे उस वक्त बताऊँगा जब ये पूरी गुफ्तगू इख्तिताम पजीर हो जाएगी। माशाल्लाह ये चंद दिनों में काफ़ी फ़ायदे हुए हैं। आज भी एक कॉल आई है, मैं इंशाल्लाह बताऊंगा थोड़ी देर में। पहले मैं ये कॉल ले लूँ। ये पहली कॉल है, देखिए कौन है। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी किबला, वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। किबला रज़ा कर रहा हूँ, क्या हाल आप ठीक है जी? जी हाँ जी साहब, शुक्रिया, किबला माशाल्लाह आपका दर्स भी सुना है, बहुत अच्छा है, मेहरबानी। तो ये इसमें आज में आप बता रहे हैं किबला, ये आपकी बड़ी मेहरबानी, आपने दोबारा शुरू कर दिया है, इससे बड़ा फायदा हो रहा है जी। तो अल्हम्दुलिल्लाह इससे इलाज भी हो रहे हैं, बड़े फायदे भी हो रहे हैं इंशाअल्लाह। तो आपकी बड़ी ज़रा नवाजी किबला आपने शुरू कर दिया दोबारा ना जी। आपको मैं इंशाअल्लाह इसको जारी रखूँगा। असल में बीच में 1-2 साल मैं मसरूफ़ था, वो हौज़े वाली किताबें सेट कर रहा था, अब वो सारी सेट हो गई हैं तो लिहाजा मैंने दोबारा शुरू कर दिया है। इंशाअल्लाह ये अब जारी रहेगा। अल्लाह माशाल्लाह किबला, बड़ी मेहरबानी आपकी। सलामत रहें, आबाद रहें। हाजी मोहम्मद रज़ा गुजर साहब मेहरबानी की है, उन्होंने इनकरेजमेंट फरमाई है। अल्लाह करीम आपको जज़ा दे और मेरे बहन भाइयों के सारे मसाइल हल हों। माशाल्लाह इससे पहले बहुत हल हुए। बल्कि हकीकत अमर तो ये है, ज़रा एहतियात करता हूँ, बड़े बड़े ओहदों पे लोग पहुँचे हैं, पाकिस्तान के नंबर 1 ओहदों पे। बस इशारा कर रहा हूँ, जो अलमहदी में आए हैं, अल्हम्दुलिल्लाह अलमहदी में उन्होंने खाना भी खाया है, चाय भी पी है, दुआ भी करवाई है। शुक्र खुदा है वो कुछ दर्जा अव्वल के ओहदों से रिटायर हो गए, कुछ दर्जा अव्वल के ओहदों पे इस वक्त मौजूद हैं। तो आप हज़रात ख़वातीन हर रोज़ 7 बजे आ जाए करें, मगरिब तक इंशाअल्लाह हमारे 2 प्रोग्राम है। एक तो दर्स कुरान होता है, बहुत अफसोस भी हो रहा है मुझे बाज़ भाइयों पर कि जो शायद नहीं देख रहे दर्स, और कुछ हमारी बहनों पे भी अफसोस हो रहा है। मुसलसल कॉलें किए जा रही हैं, मुसलसल, हालांकि उनको ये इल्म है कि मैं कई दिनों से पाबंद हूँ, 7 बजे ठीक मैं दर्स शुरू कर देता हूँ। तो मेहरबानी करें, अगर आप सोते भी हैं तो अलार्म लगा के सोएं। 7 बजे से 8:30 8:40 तक आप ये 2 प्रोग्राम देखें, 40-40 मिनट के, 45-45 मिनट के, ताकि आप हज़रात ख़वातीन को फ़ायदा हो और फिर इनको आगे बढ़ाएं, दावत दें लोगों को। आज मैंने अपने एक भाई से कहा था कि आप मेहरबानी करें, लोगों को बताएं कि इतने बजे आ जाएं, दर्स भी होता है। एक और कॉलर है। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। किबला वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मलिक अमीर अर्ज़ कर रहा हूँ। किबला सबसे पहले तो ताज़ियत पेश करता हूँ आपके गुलाम मुबारक साहब के लिए, और इसके बाद प्रोग्राम बहुत अच्छा है जो कल आपने बताया था, वहानतुल वजूह लिल हय्यिल क़य्यूम, ये चिकराला मियाँ वाली बखर तक ये सारे सबक दिए माशाल्लाह, और भी जो है ना हम कोशिश कर रहे हैं पिंडी तक ये सबक पहुँच गए माशाल्लाह। बस यही मैं चाहता हूँ, अल्लाह सलामत रखे। मलिक अमीर मोहम्मद खान साहब हमारे बिरादर बुजुर्ग लाइन पे हैं, अल्लाह सलामत रखे आपको भी, आपकी बेगम साहबा को भी, आपके सारे, आपकी साहिबजादी, आपके दामाद, आपके ग्रैंड चिल्ड्रन को अल्लाह करीम शिफाए कुली दे, सबको, सब घर वालों को, सब मरहूमीन के। हाजी मोहम्मद रज़ा गुजर साहब को भी, उनकी बेगम को भी अल्लाह सेहत से रखे, और उनके भाइयों को, बावजों को, उनके मरहूमीन की भी मग़फ़िरत हो। मेरी यही ख्वाहिश है, मैं चाहता हूँ ये घर घर चीज़ पहुँचनी चाहिए।
بہت بڑا یہ کام ہو جائے گا. بڑی مہربانی. سلامت رہیں, آباد رہیں. یہ مجھے بڑی خوشی ہو رہی ہے کہ چلیے کم از کم دونوں کالیں بڑی حوصلہ افزا تھی. میں تو گھبرایا ہوا تھا کہ ہمارے بھائی بہن بالکل نگلیکٹ کر رہے ہیں, مجھے اگنور کر رہے ہیں, نظر انداز کر رہے ہیں, مجھے اہمیت نہیں دے رہے ہیں, میں بلا وجہ وقت ضائع کر رہا ہوں اپنا. مگر چلیے کچھ فائدہ ہو رہا ہے تو آپ حضرات بھی ایسے ہی کریں, ان پروگرامز کو بھی آگے بھیجیں. انشاءاللہ ان سے فائدہ ہوگا, بہت فائدہ ہوگا. زبر زیر لگا کے میں آپ تک پہنچاؤں گا بھی. اب میں نے دوبارہ یہ پروگرام شروع کر دیا ہے. 5 میں نے آج اسم بتائے ہیں, 5 ہی کل بتاؤں گا, تھوڑے تھوڑے بتاؤں گا تاکہ بہت زیادہ اوور ڈوز نہ ہو جائے. جیسے اگر آپ ٹیرنال کی 10 گولیاں کھلا دیں گے تو وہ اوور ڈوز ہو جاتی ہے, 1 یا 2 کھلا دیں تو ٹھیک ہے. ایسے انشاءاللہ اور فائدہ ہوگا. اللہ کے پاک ناموں سے, محمد و آل محمد کے پاک وسیلے سے لوگ نمازی بھی بنیں گے, لوگ روزہ دار بھی ہوں گے, لوگ قرآن بھی پڑھیں گے. آپ حضرات خواتین 8562665786 پہ کال کر لیں اور شامل ہو جائیں. انشاءاللہ جو حضرات و خواتین اس پروگرام میں تشریف لائیں گے ان کے لیے دعا بھی کی جائے گی, ان کے مرحومین کے لیے بھی, اور انشاءاللہ ان کی بلائیں بھی لی جائیں گی. میسیجز بھی آ رہے ہیں مگر میں معذرت چاہتا ہوں, اتنا ایکسپرٹ نہیں ہوں کہ میسیج بھی پڑھ لوں. وہ جوان جو مولانا ہیں وہ پڑھ لیتے ہیں. ایک اور کالر ہے, ذرا اپنا ٹی وی بند کر لیں, ٹی وی کی آواز بند کر لیں. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. جی وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. جناب علی, کیا حال ہے؟ طبیعت ٹھیک ہے؟ شکریہ شکریہ, ماشاء اللہ. دونوں پروگرام قبلہ قرآن پاک کا درس بھی اور یہ پروگرام بہت اچھے جا رہے ہیں, سبحان اللہ. الحمدللہ. جی تو بہت افسوس ہے آپ کے کزن, اللہ تعالیٰ اللہ ان کو جنت میں جگہ دے, اللہ آپ کے مرحومین کی بھی مغفرت فرمائے. شکریہ. اور ان کا نام اور ملک غلام عباس ابن ملک محمد حیات. محمد غلام عباس ابن محمد ملک غلام عباس. آج ہی ہے نا نماز؟ جی آج دفن ہو گئے ہیں. کرونا وائرس سے بیچارے ان کی وفات ہوئی ہے, اور دعا بھی کریں ان کی پوری فیملی. فاتحہ پڑھتے ہیں پلیز. بسم اللہ. بسم اللہ الرحمن الرحیم. الحمدللہ رب العالمین الرحمن الرحیم مالک یوم الدین ایاک نعبد و ایاک نستعین اہدنا الصراط المستقیم صراط الذین انعمت علیہم غیر المغضوب علیہم ولا الضالین. بسم اللہ الرحمن الرحیم. قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن له کفوا احد. بسم اللہ الرحمن الرحیم. قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن له کفوا احد. بسم اللہ الرحمن الرحیم. قل هو اللہ احد اللہ الصمد لم یلد ولم یولد ولم یکن له کفوا احد. پروردگار اس فاتح اور اخلاص کا ثواب مرحوم و مغفور ملک غلام عباس ابن زوار ملک محمد حیات اور ناظرین و ناظرات جمی کے مرحومین مرحومات کی ایصال فرما, ان کی قبر و برزخ و آخرت کی منزلیں آسان. بہت شکریہ حاجی محمد نذیر چٹھا ہمارے ساتھ شامل ہوئے. اللہ آپ کے مرحومین کی مغفرت فرمائے. اللہ سندس اور کمل کو بھی صحت دے, آپ کے رزق و مال میں برکت دے. اور بھی حضرات و خواتین آنا چاہیں تو آ سکتے ہیں, تشریف لا سکتے ہیں. جنہوں نے کل مجھ سے شوگر کی دعا مانگی تھی میں نے ان کو بھیج دی تھی. الحمدللہ شوگر کی دعا ان کو مل چکی ہے. آپ حضرات خواتین ڈیلی بیسس پہ فی الحال آ جائیں. صرف کل کا دن یہ پروگرام نہیں ہوگا برکات اسم اعظم کا, اس لیے کہ کل ہم ظاہر ہے کہ مجلس پڑھیں گے. جمعرات کو مجلس ہوتی ہے, اس لیے ہم کل یہ پروگرام نہیں کریں گے. حضرات و خواتین آپ واچ کر رہے ہیں پروگرام برکات اسم اعظم نمبر 125, اور آج میں نے 5 مرکب یعنی جملے, یوں کہہ لوں جملے, اس کے بعد میں وہ مرکب جو 2 والے ہیں جڑواں جڑے ہوئے وہ بھی بتاؤں گا. جڑے ہوئے
यानी ट्विन्स लिखे हुए ट्विन्स, जैसे या रहमान हो या रहीम हो, या कुदूस हो या सलाम हो, या मोमिन हो या मुहैमिन हो, या मलिक हो या हक हो, वो मैं इंशाअल्लाह वो भी बताऊंगा अल्लाह के हुक्म से। ये ज़बरदस्त नाम है अल्लाह पाक के, और मैंने देखा है कि जिसने भी इन पे अमल किया अल्लाह ने उनकी मुश्किलें हल कर दी। कोविड-19 के बाद क्या मुसीबत होगी जो हम पे नाजिल होगी, मगर हमारे बहन भाई आज भी लगे हुए हैं ड्रामों में, फजूलियात में, फजूल मैसेजेस में, बाज़ तो गाली गलौज में भी लगे हुए हैं, अभी भी गालियां दे रहे हैं। हज़रात व ख़वातीन, आप ज़हन में रखिए कि इस प्रोग्राम में आप हमेशा शामिल भी हो सकते हैं, और जो भी आप कहेंगे इंशाल्लाह आपकी तामील होगी। 5 मैंने बताए हैं, टोटल 5, आज ज़्यादा नहीं बताए, 5 बताए हैं मुरक्कब, और उन 5 के फ़ायदे भी मैंने आपको बता दिए। बाकी मेरी कुतुब हैं, ये देख लें, कुछ किताबें यहाँ मौजूद हैं। एक ये किताब है कशकौल संदराल, ज़रा इसको जूम इन कर लें। कशकौल संदराल, ये 786 सफ़ात की किताब है, और ये कई एडिशन इसके बेहम्दुलिल्लाह आ चुके हैं। कोई कुछ किताबें शायद मौजूद हों, जिनके पास ये किताब ना हो वो ले लें। ये बड़ी ज़बरदस्त किताब है। इस तरीके ये सखावतुल्लाह किताब है मेरी, रूहानियात के ऊपर। ये भी बहुत ज़बरदस्त किताब है अल्लाह के पाक नामों, और इसमें नबी पाक के भी नाम शामिल किए हैं। अल्हम्दुलिल्लाह, 1000 नाम जो अल्लाह के हैं, 1000 नाम जो नबी पाक के। इसी तरह एक मेरी किताब है तोहफ़े दरवेश। मैंने कुरान में बताया है, दरस कुरान में, कि ये कोई 200 ज़ाहिरन किताबें किसी के पास पड़ी हुई हैं। आज उन्होंने कॉल की है, तो इन किताबों को आपके रिश्तेदार वहाँ पर भी ले सकते हैं। ये मेरी दूसरी किताब थी रूहानियात पर। ये जादू का तोड़ है। इसमें मैंने टोटल जादू के बारे में बताया है कि जादू क्या है, जादू की 8 अक़साम का जिक्र किया है, जादू का तोड़ बताया है, जादू का हिसार बताया है, जादू कब से शुरू हुआ, कब ख़त्म हुआ, कब दोबारा शुरू हुआ, असरात जादू के क्या होते हैं, सिम्टम्स क्या होती हैं जादू की, दोबारा जादू ना हो, इसमें मैंने पूरी डिस्कशन की है। एक मेरी किताब है पत्थरों से इलाज। ये अभी हाल ही में आप हैरान होंगे, एक साहब ने कोरोना वायरस का इलाज किया है इस किताब से, और वो ठीक हो गए। उनका ये दावा है कि एक पत्थर है जिस पत्थर से उन्होंने इलाज कर लिया। माशाल्लाह, ये भी ज़बरदस्त किताब है। इसमें एक मेरी किताब पूरी आयतुल कुर्सी पे है, पूरी किताब आयतुल कुर्सी पे है। ये दिखाते जाएं आगा, इनको ज़रा जूम इन करके दिखाते जाएं। इसमें मैंने ये जो इसमें आज़म है, आज़म आयतुल कुरान बादल बस्मिला, इसके फ़ज़ाइल, मनाक़िब और वज़ाइफ, औराद लिखे हैं। ये एक और किताब है मेरी, रूहानी इलाज। ये भी बड़ी क़यामत की किताब है। इसमें बड़े ज़बरदस्त रूहानी इलाज हैं। वबाई अमराज के लिए भी इसको इस्तेमाल किया जा सकता है, हत्ता कि कोविड-19 के लिए भी 12 किताबें मेरी छप चुकी हैं। ये मेरी एक और किताब है बरक़ात सूरतुल हम्द, सूरह फातिहा, बरक़ात सूरह फातिहा। इसमें पूरी किताब मैंने फातिहा के बारे में लिखी है। फातिहा में अगर मुर्दा ज़िंदा हो जाए तो इमाम फरमाते हैं ताज्जुब ना करो। इसमें बिस्मिल्लाह के बारे में भी कुछ लिखा है, अलबत्ता बिस्मिल्लाह की एक किताब और आ रही है। ये मैंने 114 सूरतों के बारे में ज़बरदस्त किताब लिख दी है। ये भी माशाल्लाह तकरीबन ये कुतुब अवेलेबल है, थोड़ी बहुत, ज़्यादा नहीं। ये फ़िलहाल तो मेरे पास 9 किताबें हैं। करामात दुरूद नहीं है इस वक्त मेरे पास, वो 10वीं किताब है।
बरक़ात इसमें आज़म नहीं है मेरे पास इस वक्त, वो 11वीं किताब है, और मुजर्रबात सखावत हुसैन वो नहीं है, वो मेरी 12वीं किताब है। ये 12 किताबें मेरी छप चुकी हैं और 8 किताबें मेरी मौजूद हैं। उनके लिए भी इंशाअल्लाह जो हाजी मोहम्मद रज़ाक गुजर हैं उन्होंने मेहरबानी की है, एक किताब उन्होंने मेहरबानी कर दी है, और एक हाजी मोहम्मद अजीज चट्ठा ने। बाकी रह जाएंगी 6 किताबें। उन 6 के लिए भी $2000 का टोटल खर्चा है। टोटल $2000 देने, इंशाअल्लाह वो किताब यहाँ पहुँच जाएगी छप के, और वहाँ पर भी तकसीम हो जाएगी। और आपके मरहूमीन के नाम एक सफ़े पे लिख देंगे, और आप हज़रात ख़वातीन जो स्पॉन्सर करेंगे उनका नाम भी लिख देंगे। ये हमारे सैयद ज़िले हसनैन शाह साहब शिराज़ी हमारे भाई हैं, दोस्त हैं बचपन के। ये एक सवाल आया है बिरादर मोमिन का, एक मोमिन का दूसरे मोमिन के बारे में क्या वजीफ़ा फ़र्ज होना चाहिए। ये मोमिन के जो हुकूक हैं वो तो बता चुके हैं कई मरतबा कि 30 हुकूक हैं मोमिन के मोमिन पर। इंशाअल्लाह किसी वक्त फिर बता देंगे। अलामात मोमिन में एक बेहतरीन दर्स दिया था रमज़ान अल मुबारक में। उसमें ये लिखा था कि ग़ियाब में ग़ीबत ना करे, अपने भाई मोमिन पर तोहमत ना लगाए, उसकी तज़लील न करे, उसकी इज़्ज़त का मुहाफ़िज़ हो, कर्ज़ अगर उसको ज़रूरत हो तो कर्ज़ दे, अगर कर्ज़ लिया हुआ हो तो कर्ज़ का मुतालबा न करे अगर वो नहीं दे सकता। ताकि शरीयत में तो ये है कि कर्ज़ माफ़ कर दे, और हमारे यहाँ कहाँ, हमारे यहाँ तो मुर्दे उखाड़ते हैं। अल्लाह रहम फरमाए। एक और कॉलर है हमारे साथ, इंशाल्लाह इस पर मज़ीद गुफ्तगू कल कर देंगे दर्स में। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अनीस सदर बोल रहा हूँ जी। मुझे भी कुछ किताबों चाहिए थी, तो उसके लिए मैं कैसे आपसे रब्ता करूँ? मैं आपके पास कुछ किताबें हैं कि नहीं है? हाँ मेरे पास आपकी अभी जो किताब है इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम के ऊपर जो आपने लिखी थी वो मेरे पास मौजूद है। दोनों किताबें, दोनों जिल्दें हैं। हाँ जी, नहीं वो इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम की तो और है। ये रूहानियात वाली, ये जो 12 किताबें आज हमने गिनी हैं, इनमें से कोई है? तो नहीं, इसमें से नहीं, कुछ भी नहीं है। ठीक है, तो इनमें से जितनी अवेलेबल है आप जहमत कीजिएगा भाई अनीस हैदर साहब, आप हमें एड्रेस भेज दीजिएगा अपना। अच्छा, तो हम आपको मेल करवा देंगे। उसके बाद इसका जो भी हदिया है वो आप हमें मेल कर दीजिएगा इंशाअल्लाह। वो सही है, वो ठीक है, वो तो मैं कर दूंगा, कोई मसला नहीं है। लेकिन आप पहले मैं हदिया दूंगा, फिर बाद में किताब भेज दीजिएगा। नहीं कोई बात नहीं, हम किताब भेज देंगे आपसे, कोई बेएतबारी की बात नहीं। नहीं हम भेज देंगे। आप अपना एड्रेस इनायत फरमा दें, हम आपको किताब भेज देंगे और उसमें लेटर लिख देंगे। एड्रेस तो मैंने भेजा हुआ है, बस मेरी वाइफ कही थी कि आप जब इतना आपको इल्म हासिल हो रहा है तो आप हर महीने क्यों नहीं आप इनका, अल्लाह उन्हें जज़ाए खैर दे, अल्लाह आपको भी में देते हैं जज़ाए खैर दे। मेहरबानी बहुत। नहीं मेहरबानी आपकी, मेहरबानी है, मेरी क्या मेहरबानी। खुदा आपको बहुत रिस्क दे। और हमारी बहन का भी शुक्रिया, उन्होंने हमारा ख्याल रखा, बहुत उनकी मेहरबानी, बहुत मेहरबानी उनकी। आप हमें एड्रेस भेज दें, इंशाअल्लाह आपकी खिदमत में। आप पैसे बता दें ना, वाइफ के लिए पैसे बता दें। नहीं पैसों का अभी नहीं बताएंगे, आप भेज दें। अच्छा। पता नहीं कितनी किताबें मौजूद है, ये मालूम नहीं है कि सारी है 12 है या उसमें से 8 हैं। तो इंशाल्लाह हम आपको भेज देंगे, फिर बाकी जब आएंगे वो भी भेज देंगे, कोई मसला नहीं। आपसे आप मेहरबानी करके अपना एड्रेस हमें भेज दें। बहुत शुक्रिया भाई अनीस हैदर नकवी, अल्लाह इन्हें सलामत रखे, बेहतरीन पढ़ने वाले भी हैं, खुदा खुश रखे आपको। आपने बड़ी इनायत फरमाई, ख़ास तौर पे आपकी बेगम साहिबा मेरी बहन का मैं बेहद शुक्रगुजार हूँ जिन्होंने हमारा ख्याल रखा। वरना हमारे भाई बहन जो है, अल्लाह इनको हिदायत करे, जिन्होंने मेरे ज़रिए ग्रीन कार्ड लिए हैं, कुछ भी नहीं है तो 12 से 13 हज़ार होंगे लोग
जिनको मैंने ग्रीन कार्ड दिलवाए हैं, अगर ये 12-13 हज़ार लोग भी मुझे $1 डेली भेज देते, $1 मंथली भेज देते, तो $12,000 मुझे मंथली आ जाता। जबकि मैंने आज बड़ी मुश्किल से एक बिल अपने टीवी का अदा किया है। थोड़े से पैसे कुछ भिजवाए थे दोस्तों ने, और कुछ मैंने अपनी तरफ से डालकर एक बिल आज मुश्किल मैंने दिया है अलमैदी टीवी का। हमारे भाई बहनों ने तो कसम खाई हुई है हमें पैसे न देने की, तो इसलिए ये अच्छा है, कस्में टूट रही हैं। मैं खुश हो रहा हूँ, कम से कम मुझे खुशी है कि कुछ लोगों ने पैसा देना शुरू किया है। अगर आप जैसे मसलन माशाल्लाह इतने पैसे वाले लोग हैं, डॉक्टर्स हैं, इंजीनियर्स हैं, बिजनेसमैन हैं। मुझे आज कोई साहब बता रहे थे कि एक साहब हैं जिनके एसेट्स जो हैं वो बिलियंस में हैं। वो बिलियंस में से 2-4 लाख डॉलर, 5 लाख हमें भेज दें। हम तो काम कर रहे हैं, अल्लाह के फजल व करम से हम काम कर रहे हैं माशाल्लाह, और बिल्कुल यक्का व तनहा होकर काम कर रहे हैं। कोई मुआवनत अभी तक तो नहीं है, अल्लाह करेगा इंशाल्लाह थोड़ी बहुत शुरू हुई है। 1-2 भाइयों ने, अल्लाह उन्हें जज़ा दे, कि वो मैसेजेस भेजना शुरू किए हैं उन्होंने। कम से कम मुझे बड़ी खुशी हुई आज ये सुनकर कि आज हमारे एक अमीर भाई ने भी कुछ लोगों को मैसेज भेजे हैं। ये अमीरों को चाहिए, ये इनका कफ़ारा है अमीरों का, कि ये डेली मेरा मैसेज भेजें अपने सारे रिश्तेदारों को। उनको ऐसा मैसेज भेजें कि याद रखें, वो सबको भेजें कि भाई कल दर्स है, 7 बजे आ जाना। और फिर उसके बाद मजलिस है, कल मजलिस भी है, उसमें भी आ जाए। हम इंशाअल्लाह खाबर साहब से मशवरा करके कल का देखेंगे कि ज़रा मुख्तसर करेंगे दर्स, इंशाअल्लाह आधे घंटे का। मजलिस भी ज़रा मुख्तसर कर लेंगे, जो हाजी अब्बास रज़ा शाह रिज़वी करते हैं। और आगा मुख्तार पता नहीं सो रहे हैं या जाग रहे हैं, वो उसमें दुआ वगैरह पढ़ते हैं। अल्लाह ताला हमारे शागिर्दों की भी नींदें कम करे, ताकि ये थोड़ा हमारे साथ मुआवनत करें। ये जिन बिरादर मोमिन ने लिखा है कि अल्लाह रसूल और आइम्मा के मुताबिक एक मोमिन का दूसरे मोमिन के बारे में क्या वजीफ़ा, फरीज़ा या फ़र्ज़ होना चाहिए। शुक्रिया। ये मैं इस पर इंशाअल्लाह पहले भी कह चुका हूँ, मज़ीद दर्स कह दूँगा, मैं इंशाअल्लाह दर्स बता दूँगा एक एक करके, नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4। कुछ तो आप नताइज सूरह मुबारक हुजुरात से आप निकाल सकते हैं। आप सूरह हुजुरात का मुताला फरमाएं, ला यग़्तब बाज़ुकुम बाज़ा, एक ये है, गीबत ना करें, वला तजस्ससु, और जासूसी ना करें। ये मोमिन के जो हुकूक हैं सूरह मुबारक हुजुरात में अल्लाह की ज़ात ने बयान किए हैं। कि मोमिन के जो मोमिन पे हुकूक है, मसलन देख लीजिए, ये अपने बरादर मोमिन की फरमाइश को पूरा करते हुए कुछ मैं अर्ज़ कर देता हूँ। देखिए ज़रा नोट कर लीजिए, सूरह हुजुरात में जो मोमिन के हुकूक है, मोमिन पर मोमिन के हुकूक हैं, उनमें से मसलन एक तो ये है, इन जाअकुम फासिकुम बिनबइन फतबय्यन। नंबर 1, जब फासिक कोई खबर लेकर आए तो उस पर एतबार ना करो, बल्कि उसकी इन्वेस्टिगेशन करो। मैंने देखा है कि भाई भाई से लड़ पड़ता है, मोमिन मोमिन से झगड़ा कर लेता है। नंबर 1। दूसरा फासलिहू बैनहुमा, जब मोमिन मोमिन की लड़ाई हो जाए, मोमिना मोमिना की लड़ाई हो जाए, फासलिहू बैनहुमा, तो सुलह करा दो। नंबर 1, बेपरकी जब पहुंचे तो इन्वेस्टिगेशन करो। नंबर 2, मुसालहत और सुलह पर, वसुलह खैरुन इन उरीदु इल्लल इस्लाह मस्ततातु वमा तौफीकी इल्ला बिल्लाह वलाकिन्ननी खरजतु लितलबिल इस्लाह फी उम्मति जद्दी। 2। नंबर 3,
لا یسخر قوم من قوم، ایک دوسرے کا مذاق نہ اڑاؤ۔ نمبر 3، ایک دوسرے کا مذاق، تمسخر نہ اڑاؤ۔ تھوڑی سی مثال دیتا ہوں۔ ایک مرتبہ ایسا ہوا کہ میں، یہ امامہ دیکھیے ذرا غور کیجیے، آگا دکھانا ذرا، یہ امامہ یوں پہنا ہوا ہے نا، میں کہیں تقریر کرنے گیا یورپی ملک میں، تو غلطی سے امامہ میں نے یوں پہن لیا، یوں دیکھ رہے ہیں، دکھا رہے ہیں آگا۔ تو میرے ایک عزیز تھے، شاگرد تھے، وہ آئے اور انہوں نے آ کر پیچھے سے میرے امامے کو اٹھایا اور سیدھا کر دیا، پتہ بھی نہیں چلا۔ لوگ جب نعرہ لگانے لگے تو انہوں نے ٹھیک کر دیا تاکہ استاد کا، امامہ بیچاروں کا الٹا ہو گیا ہے وہ ٹھیک ہو جائے۔ ایسا مزاج ہے میرے بھائی بہنوں، وہ تو چاہتے ہیں کہ الٹا ہو جائے، امامہ کیا بندہ ہی الٹا ہو جائے، وہ تو یہ چاہتے ہیں۔ یہ 3 ہو گئے جناب۔ چوتھا، مختصر کر رہا ہوں، وَلَا تَنَابَزُوا بِالْأَلْقَابِ، ایک دوسرے کو نک نیم سے نہ پکارو، نک نیم سے ایک دوسرے کو نہ پکارو، کالا، گورا، چھوٹو، یہ نہ کہو۔ نمبر 5، اجتنبوا کثیرا من الظن، بدگمانی نہ کرو، بدگمانی نہ کرو، برا گمان نہ کرو۔ 2 بندے بات کر رہے ہیں کونے میں مسجد کے امام بارگاہ کے، آپ سمجھ رہے ہیں میری مخالفت ہو رہی ہے، ایسی بدگمانی نہ کرو۔ نمبر 6، وہ جو میں نے کہا تھا، ولا تجسسوا، جاسوسی نہ کرو، اسپائنگ نہ کرو برادر مومن کی۔ یہ فون ٹیپ کر لینا جو آج کل عام شیوا بن چکا ہے، بلکہ کل پرسوں مجھے افسوس ہو رہا ہے، بیچارے ایک بزرگ مجتہد اعظم ہیں، ان کے فون ٹیپ کر رہے ہیں۔ یہ ایسے لوگ ہیں، اللہ اکبر، پارٹیاں لگی ہوئی ہیں ان کے فون ٹیپ کرنے پر۔ استغفر اللہ ربی واتوب الیہ، کس قدر برائی بڑھ گئی ہے۔ نمبر 6، نمبر 7، وَلَا يَغْتَبْ بَعْضُكُمْ بَعْضًا، بعض کی غیبت نہ کرے، غیبت نہ کرو۔ نمبر 8، تقریباً یہ 8 واضح جو احکام ہیں حقوق کی بابت، وہ 8 ہیں۔ ایک بیچ میں سے اور گزرا ہے، اس کی میں وضاحت ابھی آپ کی خدمت میں عرض کر دیتا ہوں۔ جیسے یہ مثلا ایک لفظ جو میں ایک جملہ نہیں کہا، نہیں کا جملہ ہے، وَلَا تَلْمِزُوا أَنفُسَكُمْ، یہ ایک 8واں ہو جائے گا کہ ایک دوسرے پہ تان و تشنیع نہ کرو، تانے مارنا۔ ایک بندہ رومیٹ ہے کسی کا، اسے نماز رہ گئی بیچارے سے، اب وہ تانے مار رہے ہیں، تو یہ تقریباً یہ 8 میں نے آج برادر مومن کی فرمائش پر عرض کر دی ہے۔ اور اگر آپ سوال کرنا چاہیں تو 2 منٹ 4 منٹ اور ہیں، پھر میں آپ سے اجازت لوں گا آج کی حد تک، کل انشاءاللہ۔ اور آج میں نے 5 آپ کو جملے بتائے ہیں جو اسم اعظم ہے، اللہ کے پاک نام ہے، اور مگر ہیں وہ مرکب، یعنی جملوں والے مرکب۔ ایک مفرد
जोड़ जोड़ के बने हैं वो इंशाल्लाह बाद में बताऊंगा। आप हज़रात ख़वातीन मुलाज़ा फरमा रहे हैं ये प्रोग्राम बरक़ात इसमें आज़म नंबर 125। मेरे भाइयों मेरी बहनों, मेरा हदफ ये 2 घंटे ऑलमोस्ट डेली आपको दे रहा हूँ, 2 घंटे आपको दे रहा हूँ, 2 घंटे ही तैयारी करता हूँ। ये 4 घंटे जो मैं आपको दे रहा हूँ क़ुर्बतन इलल्लाह, ये इसलिए दे रहा हूँ कि आप हज़रात ख़वातीन कुछ बेनिफिट हासिल करें कुरान का और अहले बैत के उलूम का। मैं और आप दोनों नेक बने, मुतदय्यिन बने, आदिल बने, आखरत की तैयारी करें, अखलाकी बीमारियों से बचें, तौबतुन नसूहा की किश्ती पर सवार हों, बीमारियों से भी बचें, वबाओं से भी बचें। अल्लाह करीम हम सबको कोविड-19 से भी बचाए, हर दुख तकलीफ़ रंजो अलम से बचाए। जिन भाई बहनों ने मेरे इन टूटे फूटे अल्फाज को आगे पहुंचाने का एहतमाम किया है, मैं उनका बेहद शुक्रगुजार हूँ। जिन्होंने नहीं किया उनसे दरख्वास्त गुजार हूँ कि वो बताएं लोगों को 7 बजे ठीक कल इंशाल्लाह मजलिस भी होगी, और कल बशर्ते ज़िंदगी बरक़ात इसमें आज़म नहीं होगा, अलबत्ता कल दर्स होगा, दर्स कुरान होगा ज़रूर। आप कल 7 बजे तक मुझे इजाज़त दीजिए। अपना बहुत ख्याल रखिएगा। अल्लाह करीम आप सबको, हम सबको ज़िंदा और सलामत रखे। आपके मरहूमीन की मग़फ़िरत हो, हमारे भी मरहूमीन की मग़फ़िरत हो। आप सबके मरहूमीन के दर्जात बुलंद हो, हमारे मरहूमीन के दर्जात भी बुलंद हो। अल्लाह आप सबके रिज़्क़ व माल, अहल व अयाल में बरकत अता फ़रमाए, हम सबको दीनदार बनाए, गुनाहों को माफ़ करे और पर्दापोशी फ़रमाए, लोगों के सामने हमें रुसवा न करे। दुनिया और आखिरत में और पूरी इंसानियत को कोरोना वायरस से अल्लाह बचाए। आज जो हमारे एक शाह साहब है सैयद हसन मुर्तज़ा, उन्होंने आज करारदाद एक पेश की है, उनके लिए भी हम दुआ करते हैं, जिसमें तामीर जन्नतुल बकी के बारे में पंजाब असम्बली ने पूरी करारदाद मंजूर कर ली कि जन्नतुल बकी तामीर होना चाहिए और बीबी पाक का रोज़ा बनना चाहिए। ये बहुत बड़ी फतह है मुहिबान अहले बैत की। अगर आप मूवमेंट्स जारी रखेंगे तो इंशाअल्लाह कामयाबियाँ होती रहेंगी। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। खुदा हाफिज़।